न मन्त्रं नो यन्त्रं तदपि च न जाने स्तुतिमहो न चाह्वानं ध्यानं तदपि च न जाने स्तुतिकथाः न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनम् परं जाने मातः त्वदनुसरणं क्लेशहरणं विधेरज्ञानेन द्रविणविरहेणालसतया विधेया शक्यत्वात् तव चरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत्क्षन्तव्यं जननि सकलोद्धारि। ओम धर्माय नमः, ज्ञानाय नमः, वैराग्य महालक्ष्मी नमो नमः। ओम अग्निर्देवता, वातो देवता, सूर्यो देवता, वसुः देवता, रुद्रा देवता, विद्या देवता,